ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಹೊಸದಾಗಿ ಮದುವೆಯಾದ ಸ್ತ್ರೀಯರು ತಮ್ಮ ಪತಿಯ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯಕ್ಕಾಗಿ ಮದುವೆಯಾದ ಐದು ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಮಂಗಳವಾರ ಮಂಗಳಗೌರಿ ವ್ರತವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಮಾಡಬೇಕು ಮಂಗಳಗೌರಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ನಂತರ ಮಂಗಳಗೌರಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಈಗ ಮಂಗಳಗೌರಿ ಸ್ತೋತ್ರ ನೋಡೋಣ ಶ್ರೀ ಮಂಗಳಗೌರಿ ಸ್ತೋತ್ರಂ ದೇವಿ ತ್ವದೀಯ ಚರಣಾಂಬುಜ ಬಾಲಸ್ಥಲಿಂ ವಹತಿಯ प्रणतिप्रवीणः जन्मान्तरेऽपि रजनीकरचारुलेखा तां गौरयत्यतितरां किल तस्य पुंसः श्रीमङ्गले सकलमङ्गलजन्मभूमे श्रीमङ्गले सकलकल्मषतूलवह्ने श्रीमङ्गले सकलदानवदर्पहन्त्री श्रीमङ्गलेऽखिलमिदं परिपाहि विश्वम् विश्वेश्वरी त्वमसि विश्वजनस्य कर्त्री त्वं पालयित्र्यसि तथा प्रलयेऽपि हन्त्री तन्नामकीर्तनसमुल्लसदच्छ पुण्या स्रोतस्विनी हरतिपातकुलवृक्षान् मातर्भवानि भवति भवतीव्रदुःख भवती सम्भारहारिणि शरण्यमिहास्ति नान्या धन्यास्त एव भुवनेषु त एव मान्या येषु स्फुरे तव ये त्वा स्मरन्ति सततं सहजप्रकाशां काशीपुरी स्थितिमतिं न तमोक्षलक्ष्मीं तां संस्मरेत्स्मरहरो धृतशुद्धबुद्धि निर्वाणरक्षणविचक्षणपात्रभूतान् मातस्तवाङ्घ्रियुगलं विमलं हृदि यस्यास्ति तस्य भुवनं सकलं करस्तं यो नामतेजयेति मङ्गलगौरिनित्यं सिद्धष्टकं न परिमुञ्चति तस्य गेहं त्वं देवि वेदजननी प्रणवस्वरूपा गायत्र्यसि त्वमसि वै द्विजकामधेनुः त्वं व्यारतित्रयमिहाखिल कर्मसिद्धे स्वाहा स्वधासि पितृतृप्तिहेतु गौरी त्वमेव शशिमौळिनि वेदसि त्वम् सावित्र्यसि त्वमसि चक्रिणि चारुलक्ष्मीः काश्यां त्वमस्य मलरूपिणि मोक्षलक्ष्मी त्वं मे शरण्यमियमङ्गलगौरिमातः तु त्वेति तां स्मरहरार्धशरीरशोभां श्रीमङ्गलाष्टकमः भानुः ದೇವಿಂ ಚ ದೇವಮಸ ಕೃತ್ಪರಿತಃ ಪ್ರಣಮ್ಯ ತೃಷ್ಣಿಂ ಬಭುವ ಸವಿತ ಶಿವಯೋ ಇ ಶ್ರೀ ಮಂಗಳಗೌರಿ ಸ್ತೋತ್ರಂ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳಿಕೊಳ್ಳಲು ಆಗದಿದ್ದರೆ ಒಂದು ಬಾರಿ ಕೇಳಿದರೂ ಸಹ ಅಷ್ಟೇ ಪುಣ್ಯ ಲಭಿಸುತ್ತದೆ